सभी श्रोता ने घणा न घणा राम राम सा। तो आज श्रोता ने कहानी सुणावां, बबलू सिंह जी देवो हुंकारा। हाँ सा। फौजी साहब री। अरे। तो कांई यो है, पुराणा टाइम री बात है। फौजी साहब फौज हूँ रिटायरमेंट है आया। हाँ सा। पूरी सर्विस कर अन घरे पधारी। अरे। घरे आया जण कांई है कि फौज में रियोड़ा आदमी ने कांई है घरे आवड़े कोनी। हाँ सा। क्यों कि फौज में कांई है, आदमी काम करे तो मेहनत लगन हूँ करे। हाँ, अनुशासन में रेवे। अनुशासन में रिया करे। अब घरे आया बाद में कांई एक पूरी नौकरी करे, 60 साल बाद में आवे। हाँ सा। जणे घरे बैठा रे और कोई काम, किसान रो काम है वो करे। अरे। दूसरो कोई काम पहली हो कोनी। कोनी। अब इयां करता करता कांई है फौजी साहब रिटायरमेंट आया गांव में, गांव रा विचार करियो के रे फौजी साहब रिटायरमेंट आया है, तो आपां वां कने चालां, हथायां करां, अन बारे रिया जिकां री बातां करां के भाई फौज में किकर कांई रहणो है, कांई करणो है। हाँ सा। आपणा भी लड़का जावे तो बांरे वास्ते आगे रस्तो साफ रहे। अरे। जण गांव रा लोग चार पांच जणा भेळा हो फौजी साहब रे घरे गया। फौजी साहब बड़ा राजी हुआ। हाँ सा। पधारो बूढ़ा मेहमाना, और आज आणो किकर हुयो? अरे। मैं तो बहुत राजी हुयो, घरे बैठा ने आवड़े को कोनी। जणा आप आया जणा बड़ो मैं राजी हूँ। हाँ सा। अब घरवाली ने कह्यो, चाय बणाओ और आंणी सेवा करो। हाँ सा। तो बढ़िया चाय बणाई है। फौजी साहबां ने ट्रे में कप रख अन बूढ़ा बडेरा ने बढ़िया चाय पिलाई। हम्मे। अबे वे बूढ़ा बडेरा पूछे फौजी साहब की की जगह ड्यूटी करी, की जगह नी करी, हुख में रिया, दुख में रिया, सारी बातां पूछे। हम्मे। फौजी साहब मांड मांड बातां के। हाँ सा। फौजी साहब विचार करियो रे, आदमी आज भले ही आया, टाइम पास तो हुई, अन आपां ने हिस्ट्री पूछे जणे बतावां, जण टाइम पास हो जावे। इयां आवरे जे चार पांच आदमी रोजीना आबो करे, तो आपणी टाइम पास होबो करे। हाँ सा। अब बाने बे भी रियान बाने कियो, आपने टाइम मिले, जण म्हारे घरां घंटो 2 घंटा आबो करो, अन म्हारी भी टाइम पास हो रही है। हाँ सा। बे कियो भाई साहब, कोई बात नी, तो ही बूढ़ा बडेरा हां, और बूढ़ा कने कीं काम तो कीं है कोनी। अन आप अबे रिटायरमेंट आयो, ये ना आया हो, अन घरां ही रेवो, जण म्हारे भी, म्हाने भी हथाई होई, अन आपरे भी हथाई होई जाई। ए इयां गण बबलू सिंह जी हमेशा के चार पांच आदमी, पांच हात, पांच हात रोजीना फौजी साहब रे घरे आवे, अन हथायां करे। हाँ सा। अब इयां करता करता में रोजीना बबलू सिंह जी आवे जण बे फौजी साहब तो आपरे जठे कठी ड्यूटी माथे रिया, बे सगळी बातां बताई दी। हम्मे। अब दूजी बात कांई बता। हाँ सा। फौजी साहब विचार करन कियो रे अबे दूजी बात कांई बतावां, कांई सुणां। अबे आवे बैठा रे हथायां कर, ईरे आगे तो कोई काम है को कोनी। अबे वाने बूढ़ा बडेरा ने कियो, मां, आपां बैठा आप गप्पा लगावां, अन इण गप्पा रे मांयने कोई बातां कहवणी आ जावे, तो बात सुणां, जणे बात में इंटरेस्ट आवे। हाँ सा। एक जणो कियो, फौजी साहब, बातां रा टक्का लागे, इयां कोई बात सुणावे को कोनी। फौजी साहब कियो, साहब, बातां रा टक्का तो लागी तो टक्का देवां, पण बातां कहवणियो तो हेणो चाहिए। एक कियो, फौजी साहब, बातां कहवणिया घणा, आप कहो तो एक दो दिनां में बातां कहवणी ने बुलाई लेवां। फौजी साहब कियो, बातां कहवणी बुलाओ जण कांई म्हारी भी टाइम पास हो रही है। अन आप आबो करजो सागे, अन हुंकारा देजो, अन आपणे हथायां बढ़िया। हाँ सा। बे बबलू सिंह जी बूढ़ा बडेरा विचार कर परो न कियो रे कोई बातां केवणिया ने ढूंढां, एन बातां केवणिया ने बुलाऊं। एन फौजी साहब केवे के भाई बातां के जिके ने बातां रा के टक्का लागे तो टक्का दे। हाँ सा। जणे बातां केवणी होरो आय के भाई रिपिया देवे बातां रा, जणे आवे क्यों कोई? अरे। जणे कोई पड़ोस में कोई 3 किलोमीटर माथे गांव, बी गांव रे मायने बातां केवणियो आदमी। हाँ। बे बूढ़ा बडेरा दो तीन जणा गया पैदल। जान कियो रे निकमो ही बैठो है। एन तुरत में फौजी साहब आयोड़ा है, रिटायरमेंट है। फौजी साहब ने घरां कीं आवड़े कोनी, मिनखां री जरूरत पड़े। हाँ सा। फौजी साहब ने बातां रो बड़ो कोड है। हमें। एन बातां सुणाओ जणे बातां रा पीसा दे। हाँ। एन घर में बढ़िया खाणो जिमाई, सेवा करे। हाँ सा। वो बातों केवणियो कियो, बासा, बातां रा पया दे जणे सुणावां क्यों कोनी? हाँ। चाल जावां। कियो जणे आज तो आप कीं कोनी, काले आजो जको मारे कने आजो गुवाड़ में, मैं फौजी साहब रे घरे थाने ले जाऊंगा। ओ बातां वाळो विचार करियो रे, बातां रा पया कुण देवे? एन जे फौजी साहब है, कमान आयोड़ा है, एन बातां रा पया दे, जणे आपणे कीं सारो लागसी। लागी। एन टाबर सोरा हो जाई। हाँ सा। ए बबलू सिंह जी, चार पांच आदमी जा, एन उण बातां आळा ने ठायो करियो। कियो भाई तने काले आणो है, एन गवाड़ में म्हे बैठा जो मैं तने फौजी साहब रे घरे ले जावां। ओ बबलू सिंह जी, अबे आपरे नावो धो करियो है, बढ़िया कपड़ा पड़ा धोया है। कियो रे आपां बातां केवणे जावां जणे कीं ना धोन चालां। हाँ सा। जको सभा में फूटरा लागां। लागां। अबे इयां कर बबलू सिंह जी, बूढ़ा बडेरा ने फौजी साहब कियो, आ बातां केवणे ने बुलायो तो कोनी? कियो, आज नी आवे, काले आई। हाँ सा। आज तो कहर आया हां, एन तय करन आया। एन वो काले आ जाई, जणे आपने बातां घणी सुणाई। सुणाई। एन फौजी साहब बातां ही बड़ी मारका री केवे। हाँ सा। बेड़ी बातां केवणी हो तो माने ही मिले को कोनी। फौजी साहब कियो भाई बढ़िया बातां के जणे बढ़िया पया देवां। अरे। इमें कोई बड़ी बात है को कोनी। पण आपने आवण दो, केड़ी बातां सुणावे, बातां सुणां, जणे बातां रा पया दे देवां। अबे बबलू सिंह जी, इयां करता करता बातां रा दिन तो बेगा ही जावे। हाँ सा। पो फाटी पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा, देवो चिड़िया ने चूण। चूण। दिन उगो है। एन वो बातां केवणियो सिनान संपाड़ो कर, बढ़िया कपड़ा धोयोड़ा पैर, एन भाई रवाने यो। हाँ सा। अबे अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा, हपीड़ बोलतो ही चाले। चाले। मन में बड़ो उमंग के बातां सुणावां, एन बातां रा पइया दे। हाँ सा। जणे मालो माल हो जावां। अब बबलू सिंह जी यूं मन में विचार करता करता बीच में रस्ता रे मांयने विश्राम करे, थाके जठे एन 3 किलोमीटर ही गांव पड़तो। बातां आळो आदमी गवाड़ में आयो है, आगे बूढ़ा बडेरा बे बैठा रामा सामा करी। हाँ सा। बूढ़ा बडेरा कियो आओ बातां केवणिया, कियो आयो नी सा, आपरो कयोड़ो। हमें। जणा चालो फौजी साहब उठे, बातां बठे ही गप्पा लगावां। हाँ सा। एन फौजी साहब री कयोड़ो है। अरे। अब बबलू सिंह जी गवाड़ गट्टा माथे बैठा, टोळो रो टोळो 10-20 जण। हाँ सा। बातां केवणियो, एन बातां सुणनिया बिण हाथे हाथे रवाने हो गया। अबे 15-20 जणा टोळो रो टोळो, अन फौजी साहब देखियो टोळो। कियो रे आज मेहमान ज्यादा आया है। हाँ सा। तो फौजी साहब तो मिनखां में फौज में रियोड़ा भेळा घणा रात। हाँ। फौजी साहब कियो आज अतई ताजी है। एन आज बड़ी आनंद आई, इन बातां केवणी में जणो आज सागे है। अरे। जको बातां सुणां, पिया लागी पण भाई बातां रा आनंद आए। हाँ। एन सभा बढ़िया जुड़ी, खर्चो करां चाय पाणी रोटी रो तो ही कीं तकलीफ है को कोनी। अब वे टोळो रो टोळो आन बैठा है, झूंपड़ा रे मांयने आपरे सगळे जाजमां बिछाई दी। घरआळी ने कियो, चाय बणाओ पहली तो, बिण बाद में आप भोजन बणाई दो 15-20 आदमियां रो। अन म्हे ई झूंपड़ा में बातां सुणां। हाँ सा। भोजन बणते ही आप कहजो, जको म्हे भोजन कर लेवां। अब बबलू सिंह जी, पूरी सभा राणो राण जुड़ी है, पूरा बूढ़ा बडेरा बैठा। फौजी साहब सेवा करे, फौजी साहब ने कियो, बैठो फौजी साहब, अब सेवा करण आळा और घणा ही टाबरिया है। अच्छा। बातां सुणनी है, जणे बैठो। हमें। मैं तो सुणाऊं बात, अन आप देवो हुंकारा। अच्छा। फौजी साहब कियो, ए बेटा पाड़े, बूढ़ा बडेरा ए देई। कियो, नहीं फौजी साहब, आप नेम के नी फौज में नगाड़ो और बात में हुंकारो। अच्छा। फौजी साहब, आप जवान हो, फौज में रियोड़ा, अन आप में दम है, आपरो हुंकारो बढ़िया लागसी। लागी। बूढ़ा बडेरा है तो आडो पाड़ो कर ले, बैठा रहीजे कोनी। अच्छा। बात छोटी है, बात मोटी है, बात रो कोई तोल है को कोनी। बात है जको दिन बधाई दे, बात रात पूरी जवाण दे, अन दिन उगाई देवे। फौजी साहब कियो, जणे म्हे हुंकारा दे देवां। जणे फौजी साहब, बात केड़ी सुणो? फौजी साहब कियो, सुणाओ जेड़ी सुणां। हाँ सा। कियो, नहीं फौजी साहब, बातां रा आपने ठा ईज है, टका लागे। अरे। पीसा लागे। जो बोलो। कियो, 100 की सुणो के 150 की? फौजी मन में विचार करियो रे, पहलपो तो 100 री सुणां। हाँ सा। 150 री पछे सुण लेवां। अरे। 100 री बढ़िया लागी, जणे 150 री सुण लेवां। हाँ सा। अन बढ़िया नी लागी, जणे आगे सुणां को कोनी। अबे बबलू सिंह जी, पूरी सभा जुड़ी है बरकरार। अबे चाय पाणी पिया है, अन आराम हूँ आपरे बैठा। अबे बठे बात चालू करे, अन एकदम सब लोग चुप रिया। बात आळो कियो, हुणो फौजी साहब, देवो हुंकारा। हाँ सा। बात, यो बात 100 आळी आण दो। 100 रुपया आळी बात केवो, जणे म्हे आपने 100 रुपया दे देवां। फौजी साहब ने कह्यो, फौजी साहब, सभा रे मांयने वाद विवाद नी करणो। फौजी साहब कियो, सा करां को कोनी। दो टिप्पा सुणाया न कियो, लाओ फौजी साहब 100 रुपया। हाँ सा। फौजी साहब कियो, पछे इत्ती बात? कियो, पछे बात तो इत्ती ज है। आपने कह्यो के भाई सभा रे मांयने वाद विवाद नी करणो। हाँ सा। आप कियो कोनी करां, हुंकारो आप ही सही दियो। अरे। तो बात अत्ती है, आ 100 री इत्ती ज बात है फौजी साहब, आप खनूं 100 रुपया दे दिया। फौजी साहब खट काढ ने 100 रुपया पकड़ाई दिया है। अबे इयां करन बबलू सिंह जी, खाणो बणियो है। फौजी साहब विचार करियो रे, खाणो वाणो जीम अन पछे कोई अबके 150 वाळी सुणां, 100 वाळी में तो कीं आनंद आयो को कोनी। अबे इयां कर अन हगळा ई वे 15-20 आदमी रे फौजी साहब रे घर मूं, अन एक दो कोई टाबरिया ने बुला ली आड़ोस पाड़ोस, अन बाणी मिनखां री सेवा करे। हाँ सा। भोजन करावे। अबे सगळा ही भोजन करे बबलू सिंह जी, क्यों पूछो बातां। अबे दे दे खड़खड़ी, पड़ पड़ आडा, लातां बाई बाई। अन बबलू सिंह जी, जीमणा हरू हुया है, कोई जणे ऊंडा बेरा में भाटा जावे। हाँ सा। पर अगर जीमे, जणे बबलू सिंह जी, जोर के आवे। हाँ। अरे बूढ़ा बडेरा कियो रे, फौजी साहब रिटायरमेंट है, बढ़िया आया। आज 10-15 दिन यां सेवा घणी करे, चाय पावे, भोजन करावे। अन बातां केवणी आई गो। हाँ। अन बातां ही सुणां। हाँ सा। अबे ओ भला भगवान, बातां केवणियो जे मिनो खांड रेवे, तो आपणे तो हंदणो हंद जाए। अन बढ़िया घी खावां गायां को। हाँ सा। अन फौजी साहब रे घर में कीं कमी है को कोनी। अबे भोजन वोजन कर बबलू सिंह जी, चलू हळू कर परा थालियां आपरे एक पाड़े रखी है। अन पाछा आपरे पाणी आणी पीन बैठा। अबे बैठा बैठा आगले कियो, फौजी साहब आप ही खाणो जीम लो। एन आपरे बात और सुणनी है वे, तो बात केवणी और बातां सुणाए। हाँ सा। ए नी सुणनी है वे, तो फौजी साहब छुट्टी देवो। हाँ। ओ आपरे गांव जा। हाँ सा। गांव नी जावे, तो और कोई रे सुणनी है तो बातां सुणावणे हो जाए। अरे। फौजी साहब कियो, इने जाण दो मत। एक बात भळे सुणनी, 150 वाली, 150 वाली सुणिया पछे म्हाने जची तो आगे सुणा, नितर म्हे इने छुट्टी कर देवां। अब बबलू सिंह जी फौजी साहब ही बढ़िया आपरे खाणो करियो है, खाणो आणो जीम। एन आपरे वे सगळी थालियां आपरे घरआली ने दीवी, एन बा थालियां माजी। अच्छा। बिने कियो थालियां माज, थूं ही थारी बात सुणनी है तो बात सुणने आजा। आ कियो मिनखां रे मांयने आऊं कोनी, शंका मरां। एन आप फौजी साहब बात सुणो, एन शाम रा म्हाने कह दीजो। अरे। क्योंकि बात आपने सुणाई जणे आप सुण लीजो या आप याद राखजो, एन बा बात म्हाने बताई देजो। अब बबलू सिंह जी पूरी सभा जुड़ी ओड़ी बैठी है, हगळा ई राणो राण जीमा जूठो करियोड़ो, क्यों पूछो बातां, पग टांग माथे टांग दियोड़ा सगळा ई बिराजिया है। हाँ सा। अबे यां बबलू सिंह जी फौजी साहब ही रड़ी रेट जीमन आया आपरे झूंपा में, एन ए आन बैठ गया। विराजमान हो। बूढ़ा बडेरा बोलिया, बातां आळा बातां केवो। कियो सा फौजी साहब ने कही तो केवां, सुणनी तो फौजी साहब रे। हाँ सा। आप तो सुणनिया हो। अरे। फौजी साहब दे हुंकारो। एन फौजी साहब कहते किसी बात सुणे, 100 वाली सुणे, 150 वाली सुणे, 250 वाली सुणे। अरे। बातां रा अलग अलग पीसा लागे। हाँ सा। बात एक तरह री नी है, कई तरह री बातां है। अरे। फौजी साहब कह्यो के बातां केवणिया, अब 150 वाली आज बात सुणाई देजे। 100 वाली तो सुण ली, अब 150 वाली बात सुणनी मन में। हाँ सा। ओ बातां केवणी कियो फौजी साहब, हामी मुंडो करो, एन देवो हुंकारा। हाँ सा। ये हुंकारा घणा ही देवां। हुंकारा रो काई सोच करियो, अबे जीमा जूठो करियोड़ो है, एन अबे भूखा हां को कोनी। अबे यां कर बबलू सिंह जी, अबे वो बातां केवणियो के 150 वाली सुणो जणे फौजी साहब, रड़ी रेट परान हुंकारो जोर हूं दीजो, अनी आप होळे हुंकारा देवोला। हाँ सा। फौजी साहब कियो ठेठ हुणाई देऊं गांव में। अरे। हुंकारा घणा ही देवां। अबे बबलू सिंह जी बातां केवणी हगळा ने कियो भाई भोळा रेवो और हाका दड़बड़ करो मती, बात सुणावे जिते कोई हताया करजो मती। फौजी साहब, घर का भेद लुगाई ने देजो मती। फौजी साहब कियो सा देवां को कोनी। लाओ फौजी साहब 150 रुपया निकालो। हाँ सा। फौजी साहब विचार करन कियो इतनी बात। कियो फौजी साहब बात तो आप 150 री सुणियो, 150 री बात तो इतनी ज हेवे। अरे। इणूं मोटी बात हेवे को कोनी। फौजी साहब खट 150 रुपया काढ़ बात आळा ने पकड़ा दिया। फौजी साहब विचार करियो रे रुपया 250 गया। हाव फालतू में। हाँ सा। एक तो 100 वाली सुणाई, कियो कोई सभा में वाद विवाद नी करणो। 150 वाली सुणाई, जिके में के घर रो भेद लुगाई ने नी देणो। हाँ सा। जण पछे भेद किने देवे, लुगाई ने देवे। अरे। एन 150 रुपया तो पाणी में जाता रिया। एन रोजीना 10-15 दिन यां गांव रा आवे, जीमा जूठा करे, चाया पाणी पिए, पण वो तो कीं कोनी, जीमा जूठो करे, किण घरे मेहमान पड़िया है। पण भाई ये 250 रुपया आपणा आयेड़ा जाता रिया। एन बातां में कीं सवाद आयो को कोनी। अबे जे किता री सुणां तो इण कने तो टिप्पा दो है। हाँ। दो टिप्पा रे अलावा कीं टिप्पा है को कोनी। अबे आपां तो बातां आज सुणां, एन कोई काल सुणां। ऐदा भाई, बातां किवी जिती घणी। हाँ सा। अबे म्हारे बातां सुणनी है को कोनी। बूढ़ा बडेरा कियो भाई फौजी साहब, आपरी इंछा वे तो रोकां इने रात भर। रात में केवाड़ा मोटी बात। कियो सा मोटी केवां जणे बातां रा पया लागी मोटा। हाँ सा। फौजी कियो कोई जरूरत कोनी अबे। अबे वो बातां आळो बबलू सिंह जी रवाने ही हो। हाँ सा। रवाने हुयो जणे फौजी साहब ने कियो, फौजी साहब, अब कीं में कोई काम पड़े, जणे जरूरत पड़े, जणे जरूर पूछजो। हाँ सा। गांव आगो कोनी, 3 किलोमीटर पड़े। फौजी साहब कियो सा, अब कीं पड़ी, जणे बिल्कुल जरूर पूछ। हाँ सा। फौजी साहब मन में विचार करियो, रे बातां कांई अब कीं पड़े आपणे। अरे। अने अब कीं में कांई आडो आई, पण भाई आपां हुंकारो दे देवां। कियो अब कीं पड़ी, जणे भाई आपने मैं जरूर याद कर करां। इत्ती के बातां आळो, अन टोळो रो टोळो बबलू सिंह जी झूंपड़ा बाहर निकळ गियो। अगले आपरे गांव रा बातां आळा ने कियो, कीकर भाई बातां आळा? कियो सा बहुत बढ़िया है। दो बात सुणी, 250 बणगा। हाँ सा। अबे आपरे कोई रे सुणनी है तो रात रुकां। बूढ़ा बडेरो कियो सा, कणी और कोई जरूरत पड़ी तो आपने बुलावां। हाँ, याद करां। जरूर याद करां, आज तो आप घरे पधारो। हाँ सा। 250 री मजूरी होगी, अन आपरे कोई कमी तो कीं राखी कोनी। ओ बातां कहणी तो बबलू सिंह जी रवाने हो गया। गिरिया गाड़ी ही, पैदल पहली पैदल ही बेता। हाँ। साधन घणा कीं हा कोनी। कोनी। 3 किलोमीटर गांव। अरे। ओ तो आपरे ठोकियो फटकारो जो गांव जातो रियो। अबे यां कण बबलू सिंह जी बे गांव रा जो कोई बे धीरे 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 कम आवणा हरू होगा। हाँ। क्योंकि 15-20 दिन महीनो हुया फौजी साहब उठे जावे। अन बातां रा बे रुपया 250 लागा। अबे गांव रा हंका मरे। हाँ। के फौजी साहब रे रुपया 250 लागा, अब फौजी साहब ने कहवां तो कांई कहवां। अरे। बातां हुणाई दो टिप्पा, दो टिप्पा में रुपया ले गया। अब वे कोई जणो जावे, कोई जणो जावे कोनी, हंका मरता फौजी उठे जावे को कोनी। अबे यूं कारण बबलू सिंह जी फौजी साहब महीनो भरियो हताया करी जणा हताया में रेवणी वाळो बबलू सिंह जी थोड़ो दोरो आवड़े। हाँ। फौजी साहब कियो रे एक महीनो एड़ो निकलियो, जको ठा ई पड़ी कोनी। हाँ। अब एड़ो घरे आवड़े कोनी। हाँ। क्यों रोजीना मिनख 15, 20, पांच, सात जणा रेवता। अन हताया करता न बठे ई रोटियां जीमता। हाँ। जण फौजी साहब रे टाइम पास हुतो। हाँ, बिलमो। फौजी साहब विचार करन कियो रे, कठी बेरा कुआ माथे चालां, कोई किसान रे खेत में। हाँ। तो जाया वहां टाइम पास है, आवता कीं न कीं खावण चीज लावां। अन साइकिल है आपणे खने, जको चौमासा रो महीनो है, काकड़ी है, मतीरो है, काचर है, ए लेर आय जावां। आपां जीम लेवां, टाबर ई जीम। अच्छा। अबे यूं कारण बबलू सिंह जी ले साइकिल ने कट्टो आपरे प्लास्टिक रो कट्टो लारे घाल, अन कियो आवता मिली हली काकड़िया मतीरा जणा मतीरा काकड़िया लेन आय जावां। अबे साइकिल माथे बैठ फौजी साहब ने पैडल मारियो है। अच्छा। अबे 61 62 लपा के लिखता रे काती पछे मिंगसर 61 62 63 64 65 माथे फौजी साहब रा डंका बाजे। फौजी साहब बबलू सिंह जी साइकिल चलावे, बहुत जवान फौज में रियोड़ा। हाँ सा। शरीर में ताकत। अरे। खाट किसान रे बेरे गिया। हाँ सा। किसान रे बेरे जान साइकिल ने खड़ी करी। अन किसान बड़ो राजी हुयो। यो आओ फौजी साहब, आओ फौजी साहब, आपरो आवणो कणनू बायरो बाजी। हमें। अन फौजी साहब, इत्ती आपने टाइम कणा मिली? अरे। पधारो, पधारो, फौजी बड़ो राजी। कियो रे सत्कार आवद री भी। हाँ सा। कियो फौजी साहब, ओ खेत है काकड़ियां रो, पूरा में काकड़ियां बायोड़ी है। भावे जित्ती तो खाओ, जीम लो। अन खने कोई लायो हो कपड़ो कट्टो, तो कूद कूद कट्टो भर लो। हाँ सा। टाबरिया खाई थारा। अन फौजी साहब देख लो, खेत आपरो ही छे। अरे। ओ कोई म्हारो है को कोनी। फौजी साहब विचार करियो रे, काकड़ियां पहले तो खाई लां चोखी देख देखन। धापां पछे आपां कट्टो भर लेवां। टाबरिया खाई, घर री लुगाई खाई, आड़ोस पड़ोस में देवां तो राजी है ही। अब यां कन बबलू सिंह जी फौजी साहब काकड़िया जीमी है, दो, एक दो जीमी है, जणे वा मोटी मोटी काकड़ियां ही लंबी लंबी। फौजी साहब तो धाप गया। गया। अर तो फौजी साहब विचार करियो रे बढ़िया उळियोड़ी उळियोड़ी काकड़ियां भरो कट्टा में। अन काणी कुचायली रो करां ई कांई। हाँ सा। बढ़िया काकड़िया देख देख अन बबलू सिंह जी कट्टा ने भरियो है कट्टो। अरे। कट्टा रो ऊपरो मुंडो बांध अन किसान ने कियो सा, ओ कट्टो ले जावां भरन। कियो सा, दो ले जाओ कने। हाँ सा। मण तो अठे मण रे कुंटलां रे बराबर बिके घणी काकड़ियां। हाँ। आप हूँ की एक कट्टो फर्क पड़े को? कोनी। टाबर जीम ई याद करी, अन आ यादगिरी है। हाँ। खेत रो फळ है। हाँ सा। बांटियोड़ो बधे। अरे। अब यां करण बबलू सिंह जी, फौजी साहब तो एक कट्टो भर अन रस्सी हूँ आपरे लारे, साइकिल रे लारे बांध अन फौजी साहब ठोकियो फटकार। हाँ सा। दे जे आपरे घरे, घरे लान कट्टो रखियो। हमें। कट्टो रखियो, आराम हूँ आपरे घराली ने टाबरां ने कियो, कूद कूद काकड़ियां खाओ। हाँ सा। अबे घराली खावे, टाबरिया खावे। अबे यां कर बबलू सिंह जी आपरे काकड़िया जीमे, फौजी साहब और काकड़िया जीमी। अरे। जीमा जूठो कर दिन बदगो, सोईगा। की काकड़ियां खाई ली, की रोटी जीम ली। हाँ सा। की काकड़ियां उबरगी। अरे। कियो सुबह और की खाई ले। हमें। अबे यां कर फौजी साहब विचार, सुबह दिन उगो, अन फौजी साहब विचार करी, कियो रे घरां आवड़े को? कोनी। पहली तो मिनख रहता खने 15-20 जणा आवता, अब तो एक ही आवे कोनी। हाँ सा। नी आवे तो गवाड़ में चालां, गट्टा माथे गप्पा लगावां, बूढ़ा बडेरा बैठा है, अन थोड़ी देर घंटो 2 घंटा गप लगा न पाछा घरे आय जावां। फौजी साहब बबलू सिंह जी विचार कर, अन बबलू सिंह जी बठूं आपरे घरूं रवाने ही। अरे। गवाड़ रे मांयने गट्टा बणियोड़ा, नीमड़ियां लागोड़ी, पीपळ लागोड़ा, बड़ लागोड़ा। अन कानी कानी बूढ़ा बडेरा मोट्यार बैठा। हाँ सा। हथायां कर। अरे। फौजी साहब भी हथाई में जाता रिया मिनखां रे भेळा पहली बार। अबे बठे 20-25 आदमी बैठा, सगळा ही आपरी बातां करे, कोई की करे, कोई की केवे, कोई खेतां री बातां करे, कोई कट्टा री बातां करे। हाँ सा। जेड़ी उपजे, जेड़ी बातां। अरे। अबे यां करता करता फौजी साहब बैठा बैठा बातां, खेत री बात आई। अन फौजी साहब बोलिया, कियो, एक किसान रे खेत में काकड़ियां बायोड़ी है। हाँ सा। कुंटल रे बराव, कुंटलां रे बराव बेचे, पया टका बटे, कोई कमी ज कोई। अरे। एक आदमी बैठो, फौजी साहब, हड़ाहड़ झूठ बोलो। अठे किसान है, किसान कोई एक नी है, दुनिया भर रा किसान है। हाँ सा। किया किसान रे खेत में काकड़ियां बायोड़ी है, कठी नी बायोड़ी है। अरे। फौजी साहब विचार करियो रे, आपां किसान रो नाम बतावां को? कोनी। नाम बताया तो आने ठा पड़ जाई। अन किसान में सब लोग किसान आवे। हाँ सा। कियो किसान रे खेत मूं राते लायो काकड़ियां। जीमन आयो। हाँ सा। खार आयो। अन एक कट्टो भरन घरां लायो। लायो। ओ आदमी कियो, फौजी साहब, झूठ बोलो, झूठ रे हाव हड़ाहड़ झूठ बोलो। अरे। आपणे खेत री कांकड़ है एड़ी, जठो काकड़ियां हेवी कोनी। हाँ सा। अन हाव बेटी रा बापां फौज में रिया, अन की पतो ही कोनी। अन हाव हड़ाहड़ झूठ बोलो। अरे। आपणी कांकड़ में काकड़िया निपजे कोनी, मतीरा घणी निपजे। हाँ सा। फौजी साहब, झूठ बोलो तो की विचार कर बोलो। हाँ। अब फौजी साहब बबलू सिंह जी हाचो। हाँ सा। काकड़िया खार आया, काकड़िया जीमन आया, अन कट्टो भरन लेन आया। हाँ सा। फौजी साहब कियो सा, शर्त लगाओ। जे आपां, मैं काकड़िया नी लायो, उण खेत में काकड़िया नी है तो। अब बबलू सिंह जी वो आदमी पूगो जको सभा रे मायने फौजी साहब वाद विवाद कर ली। अरे। अन शर्त लगा लीवी। शर्त लगाई है अबे बबलू सिंह जी। तो फौजी साहब ने कहियो, फौजी साहब, अगर बिन किसान रे खेत में काकड़ियां आवे नी, तो चोखी चीज म्हारे घरूं आप फौजी साहब ले जाजो। अन फौजी साहब जे काकड़ियां नी मिली, तो चोखी चीज मैं आपरे घर मूं ले जाऊंला। आ बबलू सिंह जी, फौजी साहब शर्त राख दीवी। फौजी साहब ने जको बड़ो साच हो के भाई आपां तो लाया हां। हाँ। एन घरे ही कट्टो भरन लाया हां। हाँ सा। एन ओ शर्त ओ जा री। हाँ। आपां हारां को कोनी। अब बबलू सिंह जी, फौजी साहब तो गप्पा लगायोड़ा उठे सभा में बिराजियोड़ा रिया। वो शर्त करणियो घरां गियो। हाँ। घरां जान घरां ने कियो, ए मैं तो पजगो। अब काढ़े तो तू काढ़। हाँ। आ लुगाई कियो, कियां पजिया ने कियां काढ़ां, की बात तो बताओ। बताओ। कियो फौजी साहब के कोई किसान रे खेत मूं काखड़ियां लायो, एन खार आयो। हाँ। अबे नांव तो कोई रो खेत आळा रो बतायो कोनी। हमें। तो फौजी साहब तो जिण खेत में खायो बठे ली जाए, जण बठे तो काकड़ियां है, जणे आपां तो हार जावां। चोखी चीज है जकी फौजी ली जाए। हाँ। थूं आ बे फौजी सभा में बैठो है जिते बीने घर जा, फौजी रे। जको घर रो भेद लुगाई दे। दे। एन बात ने स्टोरी बताई। दे। हाँ बबलू सिंह जी, खाट पगरखियां फेर फरीन लुगाई नीसरी है। अबे अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा फटोफट चाली है। एन फौजी साहब री बहू ने हेलो करियो, फौजी साहब री बहू घरे हो के बारे हो, घरे हो के बारे हो। फौजण बोली, घरे ही जां सा काकी जी, आओ, थारो आणो कीकर होयो? कियो मैं ही अड़नो आयगी, रस्ते रस्ते बेती जण मैं कियो भाई फौजणो हते कर लेवां। एवं का आप तो बारे रेवता, एन अभी जद रेवण ढूका हो जण माने थाणी हर आवे। हाँ सा। अबे वा फौजणो हताई करे, काशी देर तो विलंब में आपरे हतायां करी, एन चोखी माड़ी बातां करी। हाँ सा। एन कट्टा रे हामी देखियो न कियो ए फौजण इमे? कियो इमे तो काले राते थारा जेठ जी फलाणा फलाणा खेत में गिया जको काकड़ियां जीमन आया, लेर आया। हाँ सा। एन थाई खाओ तो एक काकड़ियां पड़ी है, कदी थाने टाबरां ने ले जाओ। आ बबलू सिंह जी वो नाव ठाव पूछ, एक आधी काकड़ी आपरे खाई ली, एक आधी खाक में घाल घरे आई। आन कियो सा फलाण जी, फलाण जी चौधरी है, बांरे खेत रे मांयने काकड़ियां बायोड़ी है, हकीकत में बात झूठी कोनी। अच्छा। एन आ बार हो। एन चोखी चीज है, जिंकरे हाथ लगाई, अब चोखी चीज में तो कोई री लगा सके फौजी। हाँ। आपरी हार होय जाए। ओ मन में विचार करियो, बात तो साची है, बिन फलाणा चौधरी रे खेत में ही है। कियो हाँ, आ तो बात पक्की है। अब बबलू सिंह जी, फौजी साहब तो बड़ा चौड़ा पड़ियोड़ा न घरां गिया। हाँ। घरां गिया तो आपरे घरे केने बात करे लुगाई आगे। आ तो मन में आपरे महाराजा बण परा आपरे भोजन वोजन करियो है। अच्छा। वो शरत करणियो बबलू सिंह जी, रातों रात बीरे किसान रे चौधरी साहब रे खेत में गी। हाँ। खेत में जान कियो चौधरी साहब, चौधरी साहब, कियो आज रात में? कियो आप हूँ काम पड़ियो। अच्छा। जणे रात में आयो। चौधरी साहब, आपरे कित्ती कांई रोज री काकड़ियां उतरे? अरे। एन बाजार में बेचो, जिकरा पीसा देवां। हमें। आपने आपरो ट्रैक्टर चलाओ ई खेत रे मांय, एक ही काकड़ी री वेली आपने राखणी नी। हाँ। जित्ती आपरी फसल आवे, महीना में, 2 महीना में बीरा पिया मैं देऊं। हमें। आपने अठे तवियां कलटी काढो, एन एक बेलड़ो ही नी रेवण दे। हाँ, अच्छा। पिया देवणिया मैं। चौधरी मन में विचार करियो रे रोजाना उठवार तोड़ां, एन बाजार में ले जान बेचां। ई खातर तो आदमी ठीक आयो। एन वो तो एक दिन में आपणे तो पूरो लाटो देवे, एन लाटा रा पया देवे। जण आपां तो ट्रैक्टर खड़ां, जको आने बेलन पड़ाई देवां। अबे बबलू सिंह जी बढ़िया आपरे ट्रैक्टर ने कलटी तवी जोड़ी है। अबे बबलू सिंह जी खने ऊभो रे न वो 1-2 बीघो बायोड़ी काकड़ियां री बेलां, सगळी आपरे बेलां ने तवी रे हेठे दे देवे। एक ही पानड़ो रखायो कोई कोनी। अब वो शर्त करणियो बबलू सिंह जी, जिता पया बणिया, जिता चौधरी साहब ने दे दिया। चौधरी साहब ने कियो, चौधरी साहब, सुबह फौजी साहब आवेला म्हारे सागे, थाने केला के काले काकड़िया लेवण आयो, काकड़िया खाई लेगो, तो आपने कांई कहणो है? आपरे खेत में तो अब काकड़ी रो बीज रियो कोनी। आपने कहणो है कि भाई हेवे तो देखो, खेत बायोड़ो होवे तो हाच हेवे, खेत तो म्हारे खेत बायोड़ो है कोनी। आपने एक कड़ी आ कहणी पड़ी। हाँ सा। विचार विचार करियो, कह देवां साहब, जे है ही कोनी काकड़ियां तो पछे आप खाई कठूं। हाँ सा। अब बबलू सिंह जी बीने सिखा एन वो शर्त करणियो तो आपरे घरे जातो रियो। निर्भय जान सोई गो। हाँ सा। अबे बबलू सिंह जी, सुबह दिन उगो, पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा, दो चिड़िया ने चूण। हाँ सा। भगवान री वेळा भी है, अबे फौजी साहब भी बड़ा राजी हिया। अरे। कियो अबे आज शर्त पूरी है ही, एन चोखी चीज रे हाथ लगावां, एन चोखी चीज बीने उठूं लावां। हाँ सा। एन अणनो वो विचार करियो, चोखी चीज फौजी साहब रे घर में है, जिकी आपां ही लेन आई जावां। क्यों काकड़ी रो तो बीज ही राखियो कोनी। कोनी। बेलड़ा हमें ती तबियां कढ़ाई दीवी। अबे गवाड़ में भेळा हिया 15-20 आदमी ने एक जणो कियो रे बुलान लाओ फौजी साहब ने। एक मोटियार दौड़ियो दौड़ियो गयो जान फौजी साहब ने कियो, फौजी साहब, आपने सभा में बुलावे। हाँ। गवाड़ में पधारो। अच्छा। फौजी साहब तो तैयार हियोड़ा, हिनान पड़ो करियोड़ा। आओ फौजी साहब, वो काकड़ियां रो खेत की जगह है? हमें। चालो, अरे बताओ। ओ बात करणियो कहवे कि अगर है ही काकड़ियां बठे तो चोखी चीज भाई ले जाजो, एन काकड़ियां नी मिली तो आपरे घरूं वो चोखी चीज ली जावे। हाँ। कियो सा शर्त मंजूर है, काले री शर्त योड़ी कोई, आज तो शर्त करी को कोनी। अब इयां कर बबलू सिंह जी, अब वे 15-20 आदमी के सगळी टोळो रो टोळो वे किसान रे खेत में जा, चौधरी साहब। हाँ सा। अबे आपरे धीरे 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 जने किलोमीटर कोई खेत पड़तो, बेरो कुओ। खाट बे 15-20 आदमी गया ना के चौधरी साहब बैठा। हाँ सा। रामा सामा करिया, आओ, आओ, पंचां आओ, थाणो आणो, कड़नू यो इत्ता आदमी। कियो सा? विचार करियो, अतई करने आय गया। गया। अब घर वाले ने कियो, चाय आई बनाओ, चाय आई पी ले। चाय आई पीवी है। एन फौजी साहब कियो, चौधरी साहब, आपरे खेत में वे काकड़ियां बायोड़ी है, बठे आने पंचां ने लीजे ले लो, एन वे काकड़ियां बताओ। हाँ सा। चौधरी साहब बोलिया, फौजी साहब, काकड़ियां है की जगह? हाँ। एन काकड़ियां बायोड़ी कठे? हाँ सा। काकड़ियां तो आज तक जिंदगी में ही बाई कोनी। कोनी। फौजी साहब कियो, हाँ वड़ाल झूठ बोलो। कियो, मैं तो झूठ बोलां कोनी, एन जे बायोड़ी है वे, तो इत्ता आदमी ऊभा है, देख लो खेत में फिरन। हाँ सा। फौजी साहब कियो, जण चालो गांव रा, देखो खेत में मैं राते ही काकड़ियां लायो और खा रह्यो। अब बबलू सिंह जी जान देखे, बी खेत में फिरिया, बीर खेत में फिरिया, अब काकड़ियां बायोड़ी है वे तो लादे। हमें। बे तो तवियां हूँ कलटी हूँ आपरे हगली वे बेला जो पड़ाई दीवी। रातड़ कर दी। हाँ सा। फौजी साहब विचार करियो रे मामलो दूजो होय गियो। एन खान अठे गया, पण अब भाई ने चौधरी ने केवां कांई, काकड़ी री बेलड़ी रो ही कोई पत्तो कोनी। हाँ सा। फौजी साहब विचार करियो रे आपां हारिया रो जीतियो। हाँ। फौजी साहब कियो, साहब मैं हारियो एन आप जीत गया। हमें। अब चोखी चीज है जिकी आपने ले जाणी है तो घरे हालो गाम में। आज तो आपने चीज दां कोनी, काले मैं थाने चीज दे देवां। क्यों आज तो आपां वातावरण करी हां, वो कियो भाई काले ले ले, आज रो कांई जरूरत है। हाँ। फौजी साहब रे बबलू सिंह जी, वो आदमी बातां केवणियो कहर गियो। यो अब की पड़े, जण फौजी साहब याद करजो। फौजी साहब विचार करियो रे, वो बातां केवणियो कहर गियो कि अब की पड़े जण याद करजो। जणे एक 3 किलोमीटर गांव पड़े चाला हमारी, जको बिने बुलान लिया भैया, इने पूछन आई जावां। जण आपणो की वाह निकले निकाल, तो आपां बच जावां। नितर आज बचां न कोई काल बचां। अबे बबलू सिंह फौजी साहब नी तो कोई ने कियो, नी कोई सुणियो। घरां आपरो अन पगरखियां फैल अबे रवाने हियो जको आपरे बातां कहवणियां ने जाणतो ही हो नाव। हाँ। सीधो ही बीने घरां गयो। हाँ सा। जान कियो बातां कहवणियां, अबकी पड़गी। आप कह्यो अबकी पड़े जणे याद कर। अरे। अब ईरूं बत्ती अबकी तो पड़े ही कांई। म्हारे घर मूं चोखी चीज लिजावणिया लिजाए। तो चोखी चीज में लुगाई हवे, लुगाई रे आ लगा जे लुगाई ले जाए। हाँ, मुसीबत आयगी। अबे म्हारे में मुसीबत आयगी। हाँ सा। अबे अबकी काढो तो आप काढो, नी म्हारूं तो निकळीजे को कोनी। ओ कियो फौजी साहब, इण बात रो के सोच करियो? मुसीबत तू काढां। मैं बातां कहवणी आदमी है, तो बातां रा टका लागे। अरे। कोई बातां ई थोड़ी कहीजे। हाँ सा। तो फौजी साहब, आप आ जाओ घरे। अन काले मैं आऊं। आप आज घरे जान खाती रे खने जाओ। हाँ सा। लकड़ी री कराओ निसरनी। हाथों हाथ अन आपरे डागळा माथे चढ़े जेड़ी आप रख देजो। अन मैं आऊं जड़े आपरी लुगाई ने हिनान पड़ो करान जितो कितो गहणो है गांठो आपरी लुगाई ने पहराई देजो। जड़े गांव रा भेळा होयोड़ा है ही जड़े मैं थारे उठे पहुंच जां। अच्छा। आप चिंता करजो मती। फौजी साहब कियो, आनी आप आओला कोनी? कियो, क्यों सोच करो फौजी साहब, वादो है, अन मैं आई जाऊं, वचन है। अबे बबलू सिंह जी फौजी साहब घरां आयो, घरां आपरो न खाती रे घरां गियो। अच्छा। खाती साहब ने जान कियो, खाती साहब बढ़िया निसरनी घड़ो लकड़ी री डागळे चढ़ने वास्ते। अच्छा। अबे वो खाती ने ऑर्डर दियो, खाती रे घरे घणी लकड़ियां पड़ी बबलू सिंह। बढ़िया वा निसरनी घड़ वो फौजी साहब ऊंचा अन आपरे डागळा रे हरोदे खड़ी कर दीवी। है, हरोदे खड़ी करी है, अबे रात में सूता ने फौजी साहब ने नींद ही आवे कोई। हाँ। कियो दिन उगो न, के तो लुगाई ली जाई, के कोई गहणो ली जाए। हाँ। अन के मकान रा लगा जणे मकान ने खाली करणो पड़े। हमें। बणे आते कीना कामड़ा, किणने देवां दोष, काजी जी री पालड़ी, पछे कांधो लीवी कोस। कोस। आते काम कर लिया उल्टा। हाँ। अबे यां कण बबलू सिंह जी सोच विचार करे, कणी अठीने पाड़ो फेरे, कणी अड़ने पाड़ो फेरे, बेटी नींद आवे को। अब चिड़िया चुगी खेत। हाँ, अबे पिछतायां क्या होवे, चिड़िया चुगी। हाँ। सुबह दिन उगो, बहुत दोरो, आखी रात में नींद आई कोई। हाँ, भारी चिंता। अब वो वाद करणियो बड़ो राजी हियो, हिनान पड़ो करियो न बड़ो कूदे नाचे, कियो अब चोखी चीज है जिको आपणी है। हाँ। अन फौजी साहब तो फौज में रियोड़ा घणा कीं समझे को कोनी। आपणे मिंचा ए ही जकी चीज रा लगावां। अब इयां कण बबलू सिंह जी गांव रा 10-20 आदमी भेळा हिया है, 20 री जगह 40, 40 री जगह 50। हाँ, जमावड़ो हियो भेळो। क्यों बे बात सुणी, अनोखी बात देखे जणे के भाई वाद विवाद में फौजी साहब फंस गया। है ना बे चोखी चीज में कांडा लुगाई रे आ लगाए तो लुगाई ली जाए, मकान रे आ लगाए तो मकान खाली करनो पड़े। हाँ, अनोखी बात है। अन गहणा रे आ लगाए जणे गहणो ली जाए। हाँ। अबे इयां कण बबलू सिंह जी गांव हलबले छड़ियो। हाँ। अणनो टाइम भी फौजी साहब अबे आंख्यां फाड़े, अबे बातां कहवणियो आवे, अबे बातां कहवणियो आवे। हाँ, लाज राखे। अन वो कियो मैं फटोफट आऊं, अजे आयो कोई। हाँ, बाट जोवे। अब फौजी साहब कहवे गांव रा ने, कह रे गांव रा घंटो 2 घंटा ठहरो भाई, अन चीज तो उठाणी ज है। हाँ। जड़े बबलू सिंह जी बिनो भालो भड़कियो, देखियो आवता ने। अरे। अन एकदम फौजी बड़ो राजी। हाँ, मैं हाँ आयो। हाँ, मैं हाँ आयो। हाँ। कियो रे बातां कहवणियो आय गियो। अबे वो बातां कहवणियो आयो, भाई टोळा रे भेळो आय गियो। टोळा रे भेळो टोळो। अबे फौज री फौज, 40, 50, 100 आदमी पूरा गांव में हा जिता हगळे ही आय गया। हम्मे। अनोखी बात देखे जणे कुण नहीं आवे। हाँ। अबे फौजी साहब आपरी लुगाई ने हिनान पड़ो करा, बढ़िया नक्श गहणो फेरा, बढ़िया कपड़ा। ए निसनी निसनी कियो, थूं डागले चढ़ जाजे। बिने आपरे डागले चढ़ाय दीवी। अब वो वाद करणियो जीतणियो बबलू सिंह जी विचार करे, अठीने फिरियो, अठीने फिरियो, मकान रे दोळो दोळो फिरियो। विचार करे रे काई उठावां, काई ले जावां। हाँ। अबे इने लुगाई रे गहणो फेरियोड़ो फुल पावर, ए निसनी पड़ी है। निसनी निसनी चढ़ां, लुगाई रे हाथ लगावां जको लुगाई ले जावां। एन गहणो लुगाई हगळी आवे। हाँ। एन कोल करियोड़ो मिनखां में के भाई पहली चीज रे हाथ लगावां, जकी चीज म्हारी। हाँ। अबे यां कण बबलू सिंह जी वो एकदम खेंकारो कर परो और बबलू सिंह जी निसनी माथे चढ़े। हाँ, हाथ लगावे निसंडी रे। अबे निसनी रे हाथ लगान एक पग दूजो पग दियो न वो बात कहणियो कियो, ठहरो, आगे जाजो मती। ओ लारे गिरण कियो, क्यों? कियो मिनखां में काई बात होयोड़ी है? हाँ। ज्ञान करो, हेठा उतरो पाछा। हाँ सा। मिनख हगळा ही बोलिया, बात आ होयोड़ी सा, पहली हाथ लगावे जकी चीज इणी है। हाँ। तो जणे ज्ञान करो आप, फिर किन हाथ लगायो पहली? निसनी रे हाथ लगायो? कियो सा, लगायो तो निसनी रे। हाँ सा। तो आ निसनी है नी, देवां तो थाने दो पागा। आ निसनी है, उठान ले जाओ थारे घरे। एन दूजी चीज रे हाथ लगावणी जरूरत है कोई कोनी। वो बबलू सिंह जी विचार करियो रे, रिपिया लागा, टका लागा, काकड़िया ना पिया दिया, न हाव हळाहळ आपणी झूठ में, झूठ तो झूठ ही निकली। हाथ कीं नी आयो। एन हाथ एक कीं आयो कोई कोनी। फौजी साहब ने कियो, फौजी साहब अठे आओ मिनखां में। कियो फौजी साहब, 250 रुपया लागा जण पिछतावो करियो। कियो बातां रा पइया लागा, पण बे बातां 250 एड़े ही गिया। हाँ। पाणी में बेगा। हम्मे। तो बे 250 आपरे काम आया फौजी साहब, के नी आया? याद करो बात। बात याद करो फौजी साहब, मैं आपने बात सुणाई सवाली। हाँ सा। जण मैं कियो, मिनखां रे मांयने भरी सभा में वाद विवाद नी करणो। हाँ, बहस नी करनी। तो फौजी साहब, पहलो काम तो आप मिनखां ऊं वाद विवाद करियो। हाँ सा। वाद विवाद करनी घरआळी लुगाई ने भेद दे दियो के फलाणा चौधरी रे खेत में काकड़ियां बायोड़ी। हाँ। जणा इणी लुगाई पूगी जको थारी लुगाई कनूं भेद ले आईगी। हाँ, पोल खोल दी। जणे फौजी साहब, आपरी तो हगळी पोल खुल गी। तो फौजी साहब, ये 250 रुपया देखो, आज रे दिन थाने काम आया है, बड़ा कीमती। फौजी साहब कियो, वा रे बातां केवणिया, वा रे बातां केवणिया, आज भाई बातां रा टका लागे, पण टका ऊग गिया। धिन है थने। धिन है भाई थारी मात पिता ने, न हकीकत में सभा रे मांयने वाद विवाद नी करणो। हाँ। एन घर रो भेद लुगाई ने हिसाब रो ही देणो। हाँ, लाज राखी तू म्हारी। एन तू नी आवे तो म्हारी लाज रहती कोनी। तो बबलू सिंह जी, खाया पिया ठाट करिया।